मैं देवों के देव महादेव के चरणों में प्रणाम करती हूँ। मैं गौरी पार्वती माता के चरणों में प्रणाम करती हूँ। मैं कार्तिक गणेश दोनों भैया के चरणों में प्रणाम करती हूँ और मैं सभी देवी दुर्गा के चरणों में प्रणाम करती हूँ। आज मैं माता का भजन सुनाने वाली हूँ। एक पत्नी अपना पति से क्या अर्जी लगा रही है, क्या कह रही है। अशोक के नवमी में घरे अइब कि ना अइब, अशोक के नवमी में घरे अइब कि ना अइब, ए हो पिया थावे जइब कि ना जइब, ए हो पिया मैहर जइब कि ना जइब, का करब पैसा पर पैसा कमा के, का करब पैसा पर पैसा कमा के, बारा सुख मिली देख माई भीरी जाके, बारा सुख मिली देख माई भीरी जाके, बबुआ के बाभारा तू उतरब कि ना उतरब, बबुआ के बाभारा तू उतरब कि ना उतरब, ए हो पिया मैहर जइब कि ना जइब, ए हो पिया मैहर जइब कि ना जइब, मैहर वाली मैया के महिमा महान हो, थावे वाली मैया के महिमा महान हो, भगतन सब गावे देख माई गुने गान हो, भगतन सब देख गावे माई गुने गान हो, दिलवा में बा श्रद्धा तू पुरैब कि ना पुरैब, दिलवा में बा श्रद्धा तू पुरैब कि ना पुरैब, ए हो पिया मैहर जइब कि ना जइब, ए हो पिया थावे जइब कि ना जइब, थावे में लागल बा मेला तू घुमैब कि ना घुमैब, थावे में लागल मेला तू घुमैब कि ना घुमैब, ए हो पिया मैहर जइब कि ना जइब, ए हो पिया मैहर जइब कि ना जइब, अशोक के नवमी में घरे अइब कि ना अइब, अशोक के नवमी में घरे अइब कि ना अइब, ए हो पिया थावे जइब कि ना जइब। बोलो माता रानी भवानी की जय, भैरव भैया की जय, हर हर महादेव की जय।